Light of life YouTube channel में राव सब जन के स्वागत करते हुए आज के इस वीडियो के शुरुआत करत हूँ। आज के हमरी मन पवित्र वचन ले ही अय्यूब 1:21 पद। मैं अपनी माँ के पेट से नंगा निकला और वही नंगा लौट जाऊंगा। यहोवा ने दिया और यहोवा ही ने लिया, यहोवा का नाम धन्य है। आज के इस पवित्र वचन से हमरे मन जाने के परा थी कि हमरे मन मातृ गर्भ से ना तो हमरे मन धन दौलत, ना तो सोना चांदी, ना तो गाड़ी घोड़ा हमरे मन लेके आई। हमरे मन नंगाए मातृ गर्भ से नंगाए आए रहे और नंगाए घुर जबोई। ये धरती में अर्जन करा जितना ही धन संपत्ति, जितनी धन दौलत, गाड़ी घोड़ा इत्यादि सब कुछ हमरे जे कुछ हमरे मन इस जीवन में इस धरती में अर्जन करी, हमरे मन एकोटा सा संपत्ति की हमरे इस धरती से हमरे मन लेके जाए नहीं पारबोई। सेहला अय्यूब कहा थे कि हमरे मन मातृ गर्भ से नंगाए आए रही और नंगाई घुर जबोई। तो इस बात के अय्यूब कति खान और कहलाई कहला के अवा हमरे मन अय्यूब के कहानी के तनिकन हमरे मन चर्चा करबोई। अय्यूब एक झन सीधा साधा सहज सरल ईश्वर के डरैया और दुष्ट से दूर रहिया एक झन ईश्वर भी सखी रहे और वो उस देश के रहे। और उकर बेटा 7 झन रहे, बेटी 3 झन रहे। और उकर सा संपत्ति के बाइबल के मोते हमरे मन देखे गए जबई होले उमन के 7000 मेर और साग रहे और 3000 ऊँट रहे, 500 हार गरु रहे और 500 गदी रहे और उमन के दास दासी मन यानी कि काम करिया आदिम ढेर रहे। एक समय के बात है कि once upon a time ईश्वर के सामने ईश्वर के संतान माने इकट्ठा हो रहा है और उकर मझे शैतान भी उपस्थित हो रहा के। और सेखान ईश्वर शैतान के पूछा थे कि तुम कहाँ से आले। तो सेखान शैताने ईश्वर के उत्तर देला कि मैं इस पृथ्वी के माझे इबाटे उबाटे घूर के मैं आलो। सेखान ईश्वर शैताने कहला के मोर दास अय्यूब के तुम देखिस की और के जानिसिला की वो एक झन सीधा साधा सहज सरल और ईश्वर के डरैया और दुष्ट से दूर रहिया एक झन ईश्वर भी सकी है के और उकर काम इस धरती में कि हो ना खाए। सेखान शैताने कहला कि उके तो रौरे मन चैरो और उकर चैरो और उकर घर दूरा सब पटे रौरे मन उके बेढ़ा करके रईखा और उकर ऊपरे रौरे मन के आशीर्वाद है और वहे लाई आज उकर सा संपत्ति धन दौलत इस पृथ्वी में बढ़ते जाते। शैतान ने और कहा थे कि रौरे मन एक बार उकर सा संपत्ति के विनष्ट करके देखा, ऑटोमेटिकली रौरे के यानी कि ईश्वर के छोड़ देवी। ईश्वर शैतान के सेखान कहला के देख तोर उकर ऊपर में सब कुछ क्षमता है लेकिन उकर शरीर के विनष्ट ना करबे और उकर शरीर के हानि ना पहुँचाबे। सेखान शैतान वहाँ से उठ चल गया के और वह जैसे अय्यूब के परीक्षा यानी कि परीक्षा शुरू हो गया के। एक समय के बात है कि अय्यूब के बेटा बेटी मन उकर बड़े भाई के घर में भोजन पान करत रहे। से टाइम में अय्यूब के ठिना एक बुरा खबर अलग कि हमरे हार जोतत रही और ओकरे सामने गधी मन चरत रहे और सीखने सिबैया मन आक्रमण करके हमार दास मन के तरुआल से मार दिलाए और आक्रमण करके हमार जितना हार गरु गधी मन के ले गलाए और यह संवाद दे गए मैं एकमात्र बच के रौर के सामने उपस्थित हूँ। और वो कहते है उकर कथा अदई नहीं होए और एक झन आए के एक बुरा संवाद अय्यूब के सुना थे कि आकाश से आग गिर के हमार 7000 मेर साग जाइल के राख हो गलाए। इस संवाद देख लाई मैं रौर के सामने एकमात्र बच के आ हूँ। और उकर कथा खत्म ही नहीं होए और एक झन दास है के कहा थे कि उकर दूत है के अय्यूब के संवाद देवा थे कि कलेदिया मन आक्रमण करके जितना ऊँट रहे सब ऊँट के ले गलाए। इस संवाद देख लाई मैं एकमात्र बच के आलो। और वो कहते हैं सेखान और एक झन उकर दास यानी कि दूत है के अय्यूब के एक संवाद देला कि तोर बेटा बेटी मन बड़े भाई के घर में भोजन करत रहलाए। से टाइम में बड़ी ही तूफान आला के बहुत डांगर तूफान आला के और घर के गिराए देला के और मन जताए के हुआए मर गलाए और एकमात्र इस संवाद के देवे के लिए मैं बच के रार के सामने आहो। उमन के संवाद सुन के अय्यूब अपन पिंधा लुगा के फाड़ के मुँह खुराई के और प्रणिपात कर के कहा थे कि। मैं अपनी माँ के पेट से नंगा निकला और वही नंगा लौट जाऊँगा। मैं अपनी माँ के पेट से नंगा निकला और वही नंगा लौट जाऊँगा। यहोवा ने दिया और यहोवा ने लिया, यहोवा का नाम धन्य है। तो सेखान अय्यूबे इस बात के कही रहा कि मातृगर्भ से हमरे मन उदोंगे आही, हमरे मन नंगाए आही और नंगाई घुर যাবই। তা মাতৃৰ গৰ্ভৰ পৰা উদঙে আহিলোঁ আৰু তালৈ উদঙে উলটি যাম। যিহোৱাই দিছিল, যিহোৱাই নিলে, যিহোৱাৰ নাম ধন্য হওক। ই बोल ও ঈশ্বরকে धन्यवाद देला के। यूब के सारा धन संपत्ति, जितना धन दौलत ओकर, जितना भेड़ बकरिया, सब कुछ खत्म हो चुकला के, एवरीथिंग। और ओकर जन्मल बेटा बेटी भी खत्म हो चुकला है। एवरीथिंग ओकर लाइफ के खत्म हो चुकला के। लेकिन ईश्वर संगे जेटा ओकर संपर्क, जेटा रिलेशनशिप्स, ओके कभी नहीं टूटे देला के। और ईश्वर के वो आगे जैसन प्रेम करत रहे और एखनो ईश्वर के उतने प्रेम करेला और ईश्वर के धन्यवाद देथे और कहा थे, तोय दे रहिस यूसुफ के, तोय लगले। तो कितना महान है के यूब के रकम हमरे मन होए हमरे मन कोशिश करबोई, कारण एक झन ईश्वर বিশ্বাসী दृढ़ বিশ্বাস करेला ईश्वर के ऊपरे और एक झन धार्मिक व्यक्ति रहे। तो आज हमरी मन उस यूब रकम होबे हमरे और यूबे हमरे के जैसा একটা आरही देखालाक। इतना समस्या, इतना प्रॉब्लम होला होलो, কিন্তু ও ঈশ্বর के कभी नहीं छोड़ देलाक। लेकिन आज हमरे मन নিজকে परीक्षा करबोई, নিজকে हमरे मन परीक्षा में लेबोई, जांचबोई कि हमरे मन कैसन रास्ता में चला थी। और हमरे मन के जीवन में यदि इतना समस्या हो जाए, हमार यदि हरबस्त जितना, हमार जितना धन दौलत, हमार बेटा बेटी मन यदि हमने के जीवन में यदि ख़त्म हो जाए, एवरीथिंग यदि हमार लाइफ में ख़त्म हो जाए होले, हमरे मन का कहिला, मोर तो सब कुछ ख़त्म हो गया के, मैं का करबो? ऐसा ईश्वर के मानसिकता हम हमरे मन वो मूर्ति पूजा के कर ले, ठीक है, उसन हमरे मन सोचती शायद। लेकिन यूबे ऐसा नहीं सोचला के, ऊ दे रहे, ऊ लगला के और ओकर नाम धनिया हो। ऐसा नहीं ओके ईश्वर के वो जितना प्रेम करत रहे और ओकर से अधिक ऊ प्रेम करत करला के। तो हमरे मन आज प्रत्येक वे यूब रकम होबोई और यूब जैसन हमरे मन के आरही दिखाई गेला के, ऊ आरही में हमरे चलबोई। हमरे के सब कुछ खत्म हो जाओ कन लगिले, हमरे जाते हमरे के एवरीथिंग, हमार लाइफ के एवरीथिंग खत्म हो जाक लगिले होलो से हमरे ईश्वर के ऊपर दृढ़ विश्वास रख के हमरे मन अपन जीवन में चलबोई और ओकर वचन के हमरे मन पालन करबोई और ओके हमरे प्रेम करे सीखबोई और ओके हमरे ग्रहण कर लेबोई। तो आवा, हमरे केर आयो बाबा, भाई बहन, बालक बालिका मन हमरे ईश्वर के शरण तले अबोई। निश्चय हमरे के अनंत काल केर जगह में हमरे मन के जरूर लगी। तो आज इस दो एक बात और के सामने मैं समझाए के लिए कोशिश कर लूँ। ईश्वर हर एक कोई के ऊपर में आशीष अनुग्रह प्रदान करे। धन्यवाद।